ദശകമഞ്ച് ബാല്യവും വിദ്യാഭ്യാസവും കുലഗുരുവായ വസിഷ്ഠ മഹർഷി നാല് കുട്ടികൾക്കും നാമകരണം ചെയ്ത കാര്യം ഈ ദശകത്തിൻ്റെ ആദ്യ പകുതിയിൽ പറഞ്ഞുകൊണ്ട് രണ്ടാമത്തെ പകുതിയിലേക്ക് കടക്കുമ്പോൾ ലക്ഷ്മണൻ ശ്രീരാമനെയും ശത്രുഘ്നൻ ഭരതനെയും പ്രത്യേകം സ്നേഹിച്ച് സേവിച്ചിരുന്നതായി പറയുന്നു പിന്നീട് നാല് കുമാരന്മാരും വേദങ്ങൾ ആയുധവിദ്യകൾ എന്നിവ പഠിച്ചതായി പറയുന്നു मेवमितवांश्चतुष्टयं भृङ्गमे च कतनो मनोः कुले अङ्गमे शरणमेधि सर्वदा सङ्गमेश्वर हरे नमोऽस्तु ते वेदवेद्यमहिमन्नजस्यते कैतवाद्ययुषये मर्त्यतां गीतवाद्यमुखरे पुरोदरे जातकर्म कृतवान् जात्मज सोमहृद्यवपुषश्चराचरक्षे परमस्य भीमदस्युनिधनोद्यतस्य ते राम इत्यकृतनाम भूमिप प्रीतिरञ्जितजनं पिता तव भ्रातरं भरतमाहनामत पक्ष्मलाक्षिजितनिद्रमुद्रसो लक्ष्मणं तदनुमागधी सुतम् नित्यशत्रुदमनं नृपो करोद्वस्तुवित्तमवसिष्ठचोदित विघ्नभूतमरिवाञ्छितस्य शत्रुघ्नमेतदनुजं च संज्ञया तमातृमुखजात संहृदान् प्रीतिः सहृतलोकलोचनान् सोदरान् वैहराजमन्दिरे के सुरानचनराववन्दिरे पाणिजानुगतजातनैपुणा स्वानुभावकमनीयपावना स्वानुगावनपराश्चतुष्टये स्वानुगानमुदिताश्चतुष्टये रामभद्र भवतां सहोदरप्रेम यद्यपि समं तथापि सः मसेवतविशिष्यलक्ष्मण श्रीमतो भरतमस्य चानुज राजनन्दन समोदमोदनप्राशनं चटुलचेलशीलनं वाचनं लिपिततेस्तथा व्यथा चौळमप्युपनयं च सानुज सङ्गमेष निगमा कृता हृदिक्ष्मां गतेन भवतोपवेदवत् त्वां कृतास्त्रमकरोत्ततः पिता शार्ङ्गचापधर रामपाहिमा।